आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे हे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, हमर गांव डहर 12-13 दिन हो गे, लगभग दुए हफ्ता मान लेवा, पानी नइ गिरत हवे। आप मन के गांव तरफ पानी गिरत हे कि नहीं? थोड़ा बहुत हमर डहर का बोलथे, बूंदाबांदी तक नहीं होवत हवे। अउ एदे देख सकत ह, कल ददा ह दतारी मारिच, में ह ठुकुर दैया डहर गे रहेंव। त पानी जरूरी हवे कि काबर सरसों ला जामे बर अउ फूले फरे बर। अउ कई जगह के मतलब धान ह त मतलब बिना पानी के हो जाही, जेन खेत बहरा हे, खार हे, तेन बके, लेकिन भर्रा भांठा बर पानी के जरूरत हवे। त दे दसरहा तिहार तरा जाही त ठीक रहितिस। संगवारी हो, मोला हमर गांव के ठकुर दैया जहाँ ले संगी मन फोन करे रहिन हे, जल्दी आ करके, काबर कि अब मात्र आजे बस के समय हवे हमर मैया जी के पंडाल ला सजाए बर, त कल तो विराजमान होही। त एदे ए साल एक ठी नवा नियम बना हन कि पैसा बिरार के साथ म आधा किलो शक्कर, काबर कि अउरे अउरे गांव ले पहुना पाही आ रथे मैया जी के जस गीत भजन कीर्तन गाए बर, त ओखर मन बर चाय बनाए बर, अउ पंडा मन रथे तिखर मन बर चाय बनाए बर, अउ खीर वगैरह प्रसाद बनाथन त, चाहे आटा के प्रसाद बनाथन त डाले बर, अउ एदे 2 किलो चाउर। त आप मन के गांव तरफ इसने बिरार देथा कि नहीं देवा, कि बस पैसा बिरार करथा कि मतलब इसने चावल शक्कर भी बिरार करथा? ये शक्कर ह आसो पहली बार करे हन, काबर कि हमर गांव म पैसा कमी हो जाथे थोड़ा। तब तक के अगोरा म रहिहा संगवारी हो आगू ती के ब्लॉग देखे बर। अउ संगवारी हो, जेन मन ला दे रोटी बरा खाए बर होही त आ जावा, हमर बड़े दाई ह ला रहिस हे। त आप मन ला ए बरा रोटी कतेक पसंद हे? ए ह उर्दी चुर्दी के बरा ए, अउ ए हर गेहूं आटा के रोटी ए। त संगवारी हो, अभीच मतलब जैसे ही मैं ह ठकुर दैया जाए बर तैयार होत रहेंव, त एक जने संगी हर बोलिस कि जेन नहोई डेरा लाइट लगे रहिस हे, तेला उझारत रह, मैं ह आत हों तहाँ एक साथ आबो करके। त जात मैं ह लाइट ला उझारत रहूँ, त संगी ह लेहे ला आही, काबर कि उखरे लाइट ह लगे रहिस हे काम डेरा, नहोई डेरा। त एदे मैं ह पहुँच जात हों, जिहाँ ला नहोई होत रहिस हे मोर मामी घर तिहाँ ला। अउ बाजा घलोक लगे रहिस, त एदे मोर भांचा मन अउ बाकी संगी मन एदे बाजा ला निकालत हे, ए आमा के रुख म टंगा रहिस तेला। त मतलब बढ़िया शुरू के दिन, मतलब नहोई के दिन रामायण होइस, अउ ओखर बिहान दिन बढ़िया नाचिन गइन हे। एदे दई बड़खा लाइट मन ला निकाले बर आहों संगी हो, काबर कि एई मन हमर जेन जहाँ माता रानी विराजमान होही, त जहाँ भी अंजोर के जरूरत पड़ही, त इमला निकाल के लेगब। अब इखर काम इहाँ के हो गए हवे। अउ एदे इखर अंगना म तेन एक ठी पपीता पेड़, तेन ह फुलही पपीता पेड़, ओक्को ठी फर नी धरे, फूले बस हवे। अउ ओ जहाँ देख सकत हे दे, अउ रे पपीता पेड़ हवे, छोटे-छोटे हवे ह, अउ बढ़िया सुग्घर फरे हवे, एक, दो, तीन, चार ठी पेड़ ह, अभी जादा बड़े-बड़े नी होए हे ओखर फर ह। अउ एक ठी अउ दे हवे ओखर टाठेच म, तेन ह फुलही हवे। त संगवारी हो, एदे देख सकत ह, हमन तीनों बल्ब ला निकाल डाले हन। एहा अउरे टाइप हवे, अउ ए दुनों ह तो एके जैसे हवे। एमन के जेन कांच लगे रथे, तेन ह निकल गे हवे। त संगवारी हो, एदे बल्ब मन ला निकाले के बाद एदे चाय नाश्ता दे हवे घर गोसइया मन। त संगवारी हो, एदे देख सकत ह, मोर दुनों भांचा अउ मोर भोजली मन एदे काम डेरा, मतलब नहोई डेरा लेगे रहेन, एहा सामाजिक बर्तन ए। त आप मन के गांव म इसने सामाजिक बर्तन रथे कि नहीं, तेला एदे पहुंचाए ला आहे। एदे इहें ला रथे, हम मतलब गांव के मुखिया घर। त एला मिलान करे बर, त इहा घर के मन शायद नइ हवे अभी, त उखर अगोरा म हवे। अउ एदे भांचा मन पावर लेके आ हवे। अब ये दे, अभी स्नान दे खोरे नहीं हे, पता नहीं मुखारी हो तक नहीं घिसे हे, अउ भात खाए ला भिड़ गे हवे। ए देख, ए ठगत संगवारी हो, एकर बाद मत रहिहा। अभी ले जड़कुड़ही हवे, कहाँ ले स्नान ही? सप्ताह में एको बार स्नान थे, मोला तो लगथे। अउ देखत हो, केतका रे चिट्टे हे, अपन बिहाव बर सोचत हे, नून मिर्चा में भात ला खात हे, साग तक नहीं रांधे हवे। त संगवारी हो, ए दे हमन चांदनी, दू ठी चांदनी ले आहन, एखर लगाए दे तीन ठी चांदनी पर्दा। ए ह दे फूल वाले हवे, एतका सुग्घर दिखत हे फूल मन, ए दे देख सकत हे फूल ह। त एला जब सजा लेबो त आप मन ल दिखाहूँ, अउ कतका सुग्घर दिखथे, जहाँ के पंडाल ह शोभा करथे तेला। अउ ए दे देख सकत ह, छोटे-छोटे नोनी दउआ मन आ हवे, पंडाल सजात हन तेला देखे बर। अउ ए दे एक जन ह असेनी म चढ़े हवे। हाँ, अउ ए दे गोबर भी ले आ हवन लीपे बर। अभी हमर गांव के माई लोगन मन आही लीपे बर। त आप मन के गांव तरफ गोबर म लीपथा कि नहीं पंडाल जहाँ ला? अउ ए दे संगवारी हो, चांदनी पर्दा ला ले आ हवे, त ए दे सजावत हवे संगी मन। त अउ ए दे हमर बड़का भैया मन, मतलब, ए चांदनी पर्दा म कुछ कचरा वगैरह हे, तेला झर्रावत हे। अउ देख सकत केतका सुग्घर दिखत हे। त आप मन के गांव तरफ इसने चांदनी पर्दा लगाथे कि नहीं? सब अपन अपन काम म व्यस्त हवे, काबर के आजे बस के टाइम हवे हमर जहाँ। ए दे देख सकत ह ठाकुर साहब मन काम बूता करे के छाड़ मोबाइल ला व्यस्त रखे हवे। अउ अभी मोला देखिन हे त थौली म जोरिन हे अपन। अउ ए दे संगी ह, ए दे गोबर लाने हे, लीपे ला हावे, तेखर ले हमर माता रानी के पंडाल के भुइयां ला, काबर कि ओ जगह ला सुखना भी जरूरी हवे। अगर काले चीज लीपब त सुखा नहीं पाही, अउ मतलब कई झन के रेंगान चलही त अउ खुदरा जही। संगवारी हो, ए दे देख सकत ह संगी मन, बाल्टी म तीन ठी पानी ले आए हे अउ लीपे बर गोबर ले आए हवे। अउ देख सकत ह हमर छोटे-छोटे नोनी मन भी कितका उत्सुक हवे, हमर मैया जी विराजमान होही कहिके सब अपन-अपन बूता म लगे हवे, कोनो कचरा वगैरह फेंकत हे। अउ ए दे संगी ह बहरत हवे, काबर कि इसने लीप देबो त कचरा जादा हे त एक बार, अउ मतलब एहर आही तेन साल म, मतलब 2024 म बिहाव होना हे, त ओखरे नाव लेके तैयारी करत हे, मतलब सीखत हवे, प्रैक्टिस करत हे एक प्रकार के। संगवारी हो, देख सकत हा, हमर गांव के मैया के पंडाल कितका सुग्घर दिखत हवे, चांदनी पर्दा लगे के बाद। अउ एदे लीपे हवे हमर गांव के माई लोगन मन, अउ डहर झाड़ू लगात हे। अउ ए जगह देख सकत ह, एदे श्री घनश्याम दाऊ, अउ ए जगह दू ठी बघवा हवे। ए जगह ला बढ़िया धोइन हे हमर गांव के। एदे छोटे-छोटे दउआ नोनी मन केतका उत्सुक हवे, माता रानी कल ले आही हमर गांव म करके। अउ ए जगह नांग देवता जगह साफ सफाई चलत हवे। अउ देख सकत ह एहर हमर डीजे ऑपरेटर, लेकिन भैया हर ढेर के मारे खपरा ला धर के बैठे हवे। काम न कमई, खवई बोजई। संगवारी हो, एदे देख सकत ह हमर गांव के माई लोगन मन कल ले हमर गांव के ठाकुर दैया म मैया जी विराजमान होही, तेखर खुशी म दे मतलब यह ला सेवा जतन करे ला आए हे, छाबे मुंदे ला माटी सानत हे। बड़े दाई, ममा दाई, मामी, भौजी मन एदे रापा म माटी ले करत हे। त आप मन के गांव तरफ इसने करथे के नहीं? आप मन के गांव के माई लोगन मन घमेला म पानी रखे हवे, अउ एदे बहरा भी लाए हे, बहरे लीपे बर रापा वगैरह सब साथ म लाए हवे। अउ एदे ए जहल का देवी देवता बोलथे ओ देला? हाँ, ए ठाकुर देव, एहू जहा एदे बहरे हे, तहाँ ए जहला छाबही, तहाँ फिर लीपही। अउ एदे देख सकत ह, हमर गांव के छोटे-छोटे दउआ बाबू मन एक दिन ले पहिली आगे हवे। का नाम हे तुमन मन के? कोनो नाम बतावत नहीं हवे, लजावत हवे, वीडियो बनत कहिके। अउ एदे हमर गांव के पटेल पारा के मामी, मामा दाई, मामी मन एदे गोबर धर के आत हे लीपब कहिके। एदे घमेला म गोबर रखे हवे, बाल्टी रखे हवे। संगवारी हो, देख सकत हा, हमन अपन संगी घर आ हन, त एदे एक काका घर के एलएमबी एंटीना वगैरह मन थोड़किन बिगड़ गे हवे, त एदे मन बनावत हवे ओखर मिस्त्री मन। आवे जा है दे हमर नोनी हर का साग रांधत है? हाँ, बड़ा साग रांधत हवे, देख सकत कतका सुग्घर दिखत हे। अगर खाना चाहत हो त आ जावा, आप मन ला गाड़ा गाड़ा नेवता हवे। बड़खा पताल डाले हवे, अउ का का अउ डला हवे। का का डला हे नोनी? हल्दी, मिर्ची, नमक। हाँ। केतका सुग्घर खुशबू देवत हे भाई, ऐसे लगत हे उलच के खा ले का लगत हवे। त खा के बताहूँ जब चूर लेही त। हवे दे इहा नोनी हा, मतलब हमर भतीजी आय, तेन हम रांधत हे साग ला। त संगवारी हो, हमन आहन ए दे हमर संगी घर, इखर घर आज पीतर बिदा करत हे, त हमला नेवता दे हवे अइहा करके। त ए दे पतरी बिछा डाले हवे संगी ह, अउ ए दे हमर भतीजा राजा बाबू ह डिस्पोजल म पानी देवत हे, अउ ए दे चाची मन भात परसत हे। अउ ए दे नोनी हर दार साग ला परसत हे। अउ एक झन नोनी ह ए दे पूड़ी अउ बरा ला बांटत हे। त जेन मन ला खाए बर होही एतका सब चीज त आ जावा। अउ ए दे एक झन नोनी ह मटर अउ बस्तरिया अउ का का साग ला बांटत हे। देख सकत हे एक ठे साग लौकी अउ झुनगा दाना। संगवारी हो, ए दे हमर संगी मन जुनहा बाँचल सामान ला देखत हवे, घीव जनेऊ बचे हवे तेला, अउ का का हवे, धूप वगैरह मन ला देखत हे, काबर कि अउ हल्दी हवे अउ सुपारी भी हवे, त जैसे बाँचे हवे तेन काम आ जाही करके, मतलब खर्चा बचत हो जाही करके देखत हवे।